कहाँ? गणेश देखे बर। अउ हमन तड़फड़ात। क्या बोला तूने? तड़फड़ करत। कैसे जी हीरो? पहुँच गए हन अउ पहुँचे के बाद देखा कुछ इस तरीका के एकर सीन हे। ए साइड अभी कलर वलर तो होत हे, अंदर जाके देखथन कि अउ कसना कसना कलर होए, काबर मूर्ति मन बहुत अच्छा अच्छा हे, है ना? तो अंधियार अंधियार लागत हे, पिछली बार कस महू ला फिर चश्मा वश्मा लगा डारे, पीछे लागत हे, है ना? तो एती खुसरे हन, अउ एती खुसरे के बाद संगी हो, कई धनधनात व्हाइट वाला होही जी। अभी तक 10 तारीख तक अभी थोड़ा कलर वलर होए नहीं है, बाकी एती तुमन देख सकत हो कि पूरा इहाँ उहाँ के जात ले ठीक है। व्हाइट वाला कलर हो गए हे। अब व्हाइट वाला कलर हो गए हे तो हो गए हे, कलर कब होही ते हर एक ठन सोचे वाली बात है। अउ ये देख सकत हो एकर पूरा दुर्गा माता के मूर्ति अउ संग मा बघवा घलोक हे, जब्बड़ जानी के एकर मुंडिया मैं छू के देखत हूँ अउ चाव चाव नहीं करत यार। अच्छा। अउ कलर मन अभी संगी हो थोकन बचे बचे हे गा, ओमा कलर मन पूरा अभी होए नहीं है। कब तक हो जाही गा भैया हो? 3-4 दिन लगही। 3-4 दिन अउ लगही। अउ ये दे, ये वाला गणेश वहाँ भी देखे हो, कहाँ देखे रहन भांचा? माना मा देखे रहन, सेम गणेश हवे, ओमा गणेश हवे, खड़े रहिसे, अउ एमा बैठे हवे। ठीक है संवरिया। कलर वगैरह अभी स्टार्टिंग होए, आज ह 10 तारीख के, अउ 3-4 दिन में तो पूरा कलर वगैरह हो जाही। अभी गणेश मन व्हाइट व्हाइट है, व्हाइट वगैरह तक पूरा पोता वोता गे हे इहाँ उहाँ के जात। आए दे जी, जबरदस्त मस्त ये वाला गणेश है तो काफी अच्छा है गा। अभी अभी कलर होए तइसे लागत है। अउ ये तरफ है, ज्यादा टाइम नहीं लगा है, एकर नाम से नहीं लगा है। अउ ये दे, वो जो पुराना वाला गली रहिसे, फिर से वो गली में घुसे हन। अउ अभी कलर के साथ कुछ इस तरीका के दिखत हे, मस्त मस्त अभी हवे। अउ एकर ऊपर अउ कलर चढ़ही, एकर देख ले, अब नीला रंग के पगड़ी है, तो नीला रंग के पगड़ी में तो अउ कहीं मस्त जमथे जी। का बने हवे? बैला हे गा, गणेश भगवान ह बैला में बैठे हवे। अच्छा। अब बैला में बैठी तो मुसवा घलोक में बैठे ना, तो मुसवा में बैठे के बाद ये देगा पूरा इहाँ उहाँ के जात ले अभी कलर वगैरह थोड़ा थोड़ा होए हे, अउ फिर 5-6 दिन में पूरा कलर हो जाही। मन के सब्बो झन के हवे इहाँ उहाँ के जात ले। अवे दे वो शेर, अवे दे उही गणेश बाबा, जब्बड़ यानी वो समय पुट्टी होत रहिसे, अउ ये समय भी तड़फड़ हो गए हे इहाँ उहाँ के जात ले। दुर्गा के भी यहाँ भी तैयारी चलत हे, मतलब हर पंडाल में सब्बो जगह दुर्गा के मूर्ति पाए गए हे। क्या बोला तूने? काबर दोनों के दोनों एक साथ निपटा जाए। अच्छा। अउ चला संगी हो, संग में तुमन ला विश्वकर्मा के घलोक मूर्ति देखात हों। कति हे जी विश्वकर्मा के मूर्ति हो? ए, जंगल झाड़ी में लेगे होगा। त हमन पहुंच गए हन बोरिया मूर्ति कला केंद्र। ठीक है संवरिया। पिछली बार आए रहे हो त कलर वगैरह नहीं होए रहिसे, सिर्फ बनत रहिसे। अब जाके देखथन, काबर 10 तारीख के मैं बोले रहे हो कि कलर वलर हो जाही, इसे कहिके त बोले रहिसे कलर हो जाही। अउ जाके देखथन अंदर म कि कतना कतना मूर्ति मन अउ कैसे कैसे मूर्ति मन कलर होए हवे। तो चला शुरू करथन अउ अंदर चलथन जी। अउ घुसरथन हमन अंदर म फिर से एती तेती करत ददा रे। अउ ए करा तुमन देख सकत हव, उही गणेश भगवान हरे, जेहा नॉर्मली पोताय वोताय नहीं रहिसे, लेकिन पुट्टी वगैरह अब हो गए। अउ कलर वगैरह तो ए साइड तो नहीं दिखत हे, ए करा कलर वगैरह नहीं होए हे। अउ ए करा तुमन देख सकत हव, विश्वकर्मा भगवान के घलोक हर हवे, मतलब ए डहन मन कलर वगैरह हो गए। अउ एहा अंदर म हवे पन्नी म, काबर भाई कलर म रहिथे त धूल उल ह चिपक जथे गा, त थोकन नुकसान घलोक हो जाही ना जी। कैसे जी हीरो? कलर वगैरह हो गए। तुमन पिछले वीडियो में अगर नहीं देखे हो तो तुमन जाके देख सकत हो। पिछली बार आए रहे हो तो कलर नहीं होए रहिसे, अउ अब पूरा इहाँ उहाँ के जात ले तुमन देख सकत हो कलर हो गए हे, है ना। अउ ये वाला अभी तो बनत हे, अभी तैयार नहीं होए, ज्यादा दिन नहीं लागे, एहू म एहू ह तैयार हो जाही। इहाँ उहाँ के जात ले भाई बढ़िया हे। अभी काम वाम चलत हे कलर वगैरह के, अउ पन्नी वन्नी मन तोपाय हे। अउ देखथन जी का का सीन हे। जो छोटे छोटे वाला गणेश रहिसे ते मन तो हो गए हे इहाँ उहाँ के जात ले। अउ अब तुमन देख सकत हव तमूरा वाला गणेश बाबा कलर होए त धूल मिट्टी होए जैसे चिपक उपक जाही तेकर नाम से। अभी ये अउ कलर होही, अभी तो नॉर्मली कलर हावे, उतना ज्यादा दिखत नहीं है। अउ ये तमूरा वाला बाबा, एकर तमूरा भी मस्त एक नंबर लगत हे अउ ओरिजिनल टाइप से भी दिखत हावे। ये दे देखा, छू छू के देखत हन हमन गुठलू ला। अउ ए डहान अभी पूरा बने हावे, बने के बाद कलर हो गए हे लगभग लगभग, अउ ओला रिटर्न कलर फिर से करही एमन। पन्नी वन्नी में तोपाय हे जी, त नहीं दिखत हे, है ना? मोला झन कहू बाद में कि भाई पन्नी में तोपाय रिहिस त नहीं दिखाय तो है, ऐसे कहिके। एकरा पूरा बनत हवे, कलर वगैरह मन सब रेडी चलत हवे लगभग लगभग। ये दे कपड़ा वगैरह के सब चीज एमन सबसे विश्वकर्मा बाबा के, विश्वकर्मा बाबा के गमछा कटिंग चलत हे। अच्छा, विश्वकर्मा बाबा के गमछा कटिंग चलत हे। अउ ए दे जी, एकरा पूरा विश्वकर्मा बाबा मन हावे। देखत हव एकर आँखी कतना मस्त दिखत हे। दाद रे। हाँ, अउ ए देखा, उहाँ इहाँ के जात ले लमे हावे। विश्वकर्मा हो पूजा के तैयारी चलत हे, तो तुमन ला साथे साथ विश्वकर्मा के भी दर्शन होत हे। विश्वकर्मा जयंती के हार्दिक बधाई सब हमर छत्तीसगढ़िया भाई मन ला। गुढ़ियारी वाला जगह में। तो चलो मिलथन जी मेरी जान, और करते हैं ब्लॉग को कंटिन्यू। तड़ फड़ खजवात भांचा। अच्छा। हाँ, पहुंच गए हूँ गुढ़ियारी के पंडाल मेरा। जाए के बाद देखथन अंदर में कैसे कैसे बने हवे तेला। और यहाँ गुढ़ियारी के सीन हे मेरा, तुमन देख सकत हो, यहाँ वहाँ के जात ले हैं। एक नंबर पंडाल बन रहा है। हाँ। पूरा जहर। हाँ। मस्त झांकी आकी निकले गया, विमान उमान लगेगा एक, पूरा राइट है, पूरा पब्लिक आएंगे, पूरा छत्तीसगढ़ की पब्लिक आएंगे। इंट्रो तो वो बता दिस हे, है ना, अउ जाके अंदर देखथन कि का का सिस्टम है तेमन ला, है ना। चैनल का नाम है तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ, चैनल का नाम है भाई, सब ला बताए बर लगथे मेरा। अउ देख सकत हो, जैसे पीछे में हवे बजरंग बली अउ कोई मस्त खाटी वाला बने हवे, यहाँ वहाँ के जात ले अउ जाके देखथन अंदर में। अउ अंदर के हा कुछ अंधियार अंधियार लगत हे, अउ अंधियार अंधियार के लगे के बाद ये दे स्टार्टिंग ए मेर ले घुसू, ए करा ले घुसना है अउ ए तरफ फिर से जाना है, तो आगे पीछे उहाँ के जात ले। अउ अच्छा मतलब घुमावदार वाला मन बने बने है इहाँ उहाँ के जात ले, अउ घूमे घूमे वाला सिस्टम है गा। तो ये दे बढ़िया हवे मेरा, घूम घूम के तुमन झांकी देख सकत हव। अउ पीछे साइड में देखाव कि अभी बजरंग बली के वहाँ मुंह है, अउ बजरंग बली के जो मुंह है भाई, बड़ा खतरनाक है यार। अउ वो अभी निकलत हे ओमन, है ना। अउ ये दे, हाँ, हाँ, अउ ये हा थोकन हालत डोलत हे गा, ये दे हवा में लटके घलोक हे। ओहा तो लटके हवे इहाँ उहाँ के जात ले। अउ ये दे ए तरफ विश्वकर्मा भगवान घलोक हे, अभी विश्वकर्मा के भी तैयारी चलत हे। अबड़ बेर बाद गा काम वाम मन चलत हवे, अभी तैयारी होय नहीं है। गणेश के आत आत पूरा तैयारी होय, अगर झांकी वांकी बढ़िया निकलथे एमेर ले। अउ ये जो गोलवा गोलवा बने हवे ते मन फुहारा बनही, एमेर ले पानी मन उड़ियाही अउ रंग बिरंग के पानी मन निकलही, कइसे गा। अउ ए करा बैठी बजरंग बली, अउ साइड में बैठी गणेश भगवान, अउ ये तरफ अभी झांकी निकलथे, तो सबके मेर ले सिस्टम। फोटो तो अपना भी दिखा दे भाई। तड़फड़ खड़े हवे भैया मन, अउ एमन यहाँ के पेंटर हे, अउ काम के करता धरता हवे, त पूछ लेथव कि कब तक तैयार हो जही एमन। अउ झांकी के तैयारी चलत हवे, गणेश झांकी के, त पूरा झांकी वाला जो रायपुर से निकलथे, तुमन जानत हव, वीडियो ला तो देख चुके हव। अउ कब तक तैयार हो जाही, तेला पूछत हव। त कब तक तैयार हो जाही भैया एमन? भैया, कम से कम लगभग 15 या 14 तारीख तक तो लास्ट हो जाएगा। 14 तारीख के पूरा कंप्लीट हो जाही, त तुमन ला आके 15 तारीख के पूरा एकर वीडियो बना के 16 तारीख के दिखाहूँ। तो चलो मिलथन तड़फड़ छत्तीसगढ़। हाँ मेरी जान, आज संगी हो हमन पहुंच गए हन काली बाड़ी। अउ काली बाड़ी में पहुंचे के बाद भाई तुमन देख सकत हो मोर पीछू तरफ हवे चंद्रयान। ठीक है समरिया। ये साइड से तुमन अंदाजा लगा सकत हो कि काफी मस्त मस्त चंद्रयान वाला पंडाल बनत हवे। पहला बैकग्राउंड म्यूजिक में करके तुमन ला दिखाहूँ। 5-6 दिन में अच्छा पूरा पोताई वगैरह मन हो जाही। अउ भैया मन जब तुमन जात हन भाई, दबंग दबंग तो दिखत हवे, है ना? तो देख सकत हो एकरा पूरा बाउंसर मन बैठे हवे भाई। हाँ, पंडाल के देखभाल करे बर बैठे हवे पूरा बाउंसर मन। तड़फड़ छत्तीसगढ़ वाला बाउंसर बाबू हो, देख ले रहा पूरा इधर उधर के जात ले। त कै दिन में तैयार हो जाही भैया यहाँ का? 2-4 दिन अउ लगही। त 2-4 दिन अउ लगही कहत हवे, त 2-4 दिन बाद आबो। ए मटका फूटही कहत हे जी पीछू डहार। कै बजे फोड़हू गा मटका ला गा? 5 बजे फोड़बो कथे जी मटका ला। टाइम मिलही त आहूँ अउ शूट करके जाहूँ। मोर चैनल के नाम हे गा भैया हो तड़फड़ छत्तीसगढ़। अउ नान नान नए नए प्यारे प्यारे लोग और साथ में मैं भी आ गया हूँ। त संगी हो, तुमन देख डारे हव, ए दाफी के पंडाल हा कइसना होने वाला हे, है ना। पीछे साइड में देख सकत हव, अउ ए मेरा बैठही गणेश बाबा हा। तीन चार जगह ला दिखाए के बाद भाई, तो काफी वीडियो ला लाइक वाइक शेयर लेकर सब मार दो मेरी जान। तो कालीबाड़ी के ये सीन हरे, कालीबाड़ी मेरा हवे, इंदिरा गांधी चौक हे, चौक के नाम इंदिरा गांधी। चैनल का नाम है मेरी जान तड़फड़ छत्तीसगढ़।